वे हाथ जोड़ के सारी बाहणां नै, जितनी भी यूट्यूब पे हैं और ऊँ है, सारियां नै बेबे हाथ जोड़ के राम राम है। बैसाख नहाणा शुरू करया था, लागदे बैसाख की पणवासी तै, अर बे इब या उतर गया, लागदा जेठ की पणवासी है, पूरा हो गया महीना, मतलब बैसाख का ये पूरा हो गया। अर बे यू बैसाख का उद्यापन करै हैं, जो भी है बैसाख नहाया है, उसके नां का, विष्णु भगवान का है, यो उद्यापन करै हैं बेबे। और यो बामणां का जागा बेबे, यो तो पैंडा पाणी का है। और बे ये काची अम्बी हैं, काची धर ल्यो, मीठी धर ल्यो, काकड़ी धर ल्यो, खीरा धर ल्यो, जो भी बैसाख के महीने में भोग लागा है, वो फल धर ल्यो। और बेबे ये है जौ, जौ भी जरूरी है बेबे, एक कटोरी, जिसे जिस पर पुग्गा हो तो इतने दे दो, फालतू भी कर सका है, कम भी कर सका है, कोई कटोरी जरूरी नहीं। फिर जौ जरूरी है, चाहे एक मुट्ठी ले लो, है जरूरी, दान जरूरी है यो जौआं का। और बेबे यो है चण्या की दाल, खिचड़ी है, चण्या की दाल का वो है विष्णु भगवान का, ये है चण्या की दाल बेबे। और बेबे ये है एक कटोरी ले लो, चाहे किलो ले लो, ज़्यादा भी ले सकते हैं, कोई नू नहीं है कि भाई कटोरी ये ज़रूरी है। यो तो अपने ब्योंत के हिसाब को जितना भी जिसा हो है, इसा कर सका है भाई, किलो ले लो, 2 किलो ले लो, आधी किलो ले लो, फिर सवाई ज़रूरी हो है, सवाई तो ज़रूरी करनी पड़ा है। ये चौल हैं बेबे। और बे यो मटका है पाणी का, यो मटका है बेबे पाणी का, ये ला। ये बे इसमें थोड़ी सी चीनी छोड़ लेंगे बेबे, क्यों मीठा भी ज़रूरी है, मीठा ना गेरे बिना फिर संकल्प नहीं होता। थोड़ी सी चीनी पैंडे में छोड़ ले, बाकी ऊँ ले ले जितनी, जिसने किलो, आधी किलो भी, जिसका जितना ब्योंत है, वो तो अपनी श्रद्धा समान है भी, जितना भी लेवा उसके ऊपर वो है। थोड़ी सी फिर या चीनी ऊँ छोड़ ले पैंडे में, अक भाई यो मिठास हो जाए, या बेबे चीनी है। और बेबे गुड़ की डली भी ज़रूरी है, या गुड़ की डली है बेबे, गुड़ लिया है, मन तो यो ही लिया है, ज़्यादा भी लेवा है, जिसने जितना देना है वो तो अपने उसके ऊपर है। फिर इतना तो ज़रूरी है, यो ज़रूरी है, इतना इस ज़रूरी है, इस तो ऊपर जिसने किलो, 2 किलो, 1.25 किलो लेना है, वो मर्जी है। और ना तो एक तो जरूरी, इतनी डली तो ज़रूरी है। और बेबे गेहूँ भी ज़रूरी है। ये तो 1.25 किलो गेहूँ लिए हैं, और भी ले, जिसने लेने होवे फालतू भी दे दो, पीपा दो, धड़ी दो, 1.25 किलो दो, वह तो अपने श्रद्धा समान है, वो कोई वो नहीं है भाई, ये गेहूँ है। और बेबे, ये चप्पल है बामण की, बे यो बीजणा है। और बामण का और बामणी का सूट है बेबे, बामणी का सूट है, बामण का सूट है, बामण की चप्पल है। और इसके ऊपर जो भी दक्षिणा जिसने धरनी है, 50 धरने हैं, 100 धरने हैं, 151 करने हैं, वो सब बाहणां की श्रद्धा समान है। यो तो अपनी उस पर आ गया है, फिर दान तो अपने ब्योंत के हिसाब को आ गया है। बेबे ये सारी चीज बामणां के जागी र बे छतरी भी है, गेल छतरी भी है भी, जुकर गर्मी की चीज तै राहत मिले ना, या जरूरी है विष्णु भगवान के उसमें देना। जुकर धूप के मारे छतरी दे दे हैं, बारिश के मारे दे दे हैं, और छतरी का भी दान जरूरी है। बे कोई पंखा भी दे है, कोई बिजणा भी दे है। ये तो सारा भी जिसा जिसका ब्योंत है उसके हिसाब को देवे। मैंने तो बिजणा लिया है, फिर पंखा भी दे सका है। कोई ज़रूरी नहीं है कि भी बिजणा ही देना ज़रूरी, जिसने बिजणा देना हो बिजणा दे दो, पंखा देना हो पंखा दे दो। और वे सूट और बामण का ज़रूरी है। और वे जिस पे घरां रोटी बनाई जांदी हो, वे घरां बना लो, बामण की घरां बना के दिया हो। और ना तो फिर एक मिठाई का डिब्बा ले लो, ये दान जरूरी हैं। अर भाई यो गंगा जल, यो सारा सामान धर के, अर बेबे यो गिलास है, यो सारा सामान धर के धोरै, अर बेबे गंगा जल हाथ में लेके, अर तीन बार यो संकल्प जरूरी करना है विष्णु भगवान का नाम लेके, अर फिर संकल्प करके, अर बेबे बामणां के दे आओ। अर बे यो बैसाख नहाणा बहुत बढ़िया है। जिस बाण पर नहाया जांदा हो, नहा लियो बेबे, कोई भी दिक्कत नहीं है। बे थारी बाण नै तो कर दिया, और आगे की आगे बताई देखी जाएगी बेबे। अगला बैसाख आओगा, आगे देखी जाएगी। अरे नू तीन बै संकल्प कर लो बेबे इसनै, विष्णु भगवान का नाम लेकर, और फिर बामणां के। हे प्रभु, यो पुड़ गया। बे यो भगवान का नाम लेकर और सारा संकल्प करके अर बे बामणां के दे आओ। अर बे मैं तो न्यू कहूँ हूँ सारी बाणां नै, बे कर ल्यो अत बहुत बढ़िया है, कर ल्योगी अत बेबे हमनै कुछ आगा पा ज्यागा, अर बे ना करोगी अत बेबे सब कुछ आड़ै ही रह ज्यागा। इब कई नू भी कह दे हैं, हाँ, किसनै देख्या आगा? ए बेबे देवेंगे अत हमनै मिलेगा, अर ना देवेंगे अत बेबे कुछ भी नहीं है। कुमा कुमा कै सारा आड़ै छोड़ जेंगे। बेबे थारी बाणां हाथ जोड़ कै कहवै है, जितनी भी यूट्यूब पै हैं सब नै, अर बे ऊँ भी सारी बाणां नै कहवै है। बे थोड़ा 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 किसी न किसी चीज के बहाने करदे रहा करो। अर बे तरबाणी सींचनी पड़ै इसमें। म्हारै तो मंदिर में खैर बड़ भी था, पीपल भी है कट्ठा, और नीम भी है, अर बे आखा भी है। आखा और पीपल इसमें जरूरी है। उसमें नू है, थोड़ा हा दूध छोड़ै, अर बे मिश्री ले जाए, मूंग ले जाए, हरी हो है तरबाणी, मूंग ले जाए, अर बेबे मुनखा दाख ले जाया करदी मंदिर में। इन चीजां का भोग लाया करदी, अर बे तरबाणी सींच जाया करदी। बे थारी दया तै, थारे भाग तै सुथरी ढाल बाण का बैसाख पूरा हो गया। इब जो पुग्या है, यो बामणां के दे आऊंगी, अर बे आगे की आगे देखी जाएगी। अर बे इब जेठ लाग गया, जेठ की पुणवासी तै सारे जेठ इब मंदिर में कीर्तन करेंगे। बे वा थारी ए दया है, भगवान की दया है। म्हारा पूरा जुकर बैसाख तरवाया, हमारा जेठ भी न्यूए तरवाइए। हे भगवान, मैं तो न्यू कहूँ, सब बाणां का जितनी यूट्यूब पै हैं, सब जो कीर्तन करै हैं, सब नै सुख शांति दिए और सबके कीर्तनां में और सबके कारोबार में बरकत।